भाजी। का भाजी? सेज भाजी। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज के फिर से नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, हमर पकला बेटा तैयार हो गए हे, तो देखावत हाँ। कहाँ जात हस पकला? कहाँ जात हस? नानी घर। हैं? I love you too. का बोले? हेलो। तो तैयार हो गए संगवारी हो, अपन नानी घर जात हँव बोलत हे। कहाँ जात हस बेटा? नानी घर। संगवारी हो, अभी जूता पहिरही हमर पकला ह। जूता बिगर एक पल नहीं रेंगँव बोलत हे। अउ मैडम जी घलो ये दे बैठ के हवय। तो ते हमर तेन जानो हमर। मोला भेजत संगवारी हो, अपन ह नहीं जा सके छे। अउ ये जूता वगैरह रखे हँव, ये जूता ल पहिराबो पकला ला ना बेटा। चल पकड़, एती देख बेटा, मैं जूता ल पहिरहूँ बोल दे। संगवारी हो, आवत। हाँ, चल बेटा, जूता पहिर जा। हाँ, चल, जूता वगैरह पहिन ले, तहन चलबो जी। तो चलो संगवारी हो, हमन ह 1-2 मिनट के बाद फिर आप मन से मिलथन, तब तक वीडियो में आप मन बने रहो। संगवारी हो, हमन आ गए हन हमर मौसा ससुर के घर। हाँ, चल ना देखात हँव। एक घर के सियानिन दाई बैठे हे। का साग खाए हस? भाजी। का भाजी? सेज भाजी। कामा खाए हस? दार। कामा खाथे बेटा? दार हे के अइसने खात? अइसने अभी नहीं रांधे। भुंजिया। अभी नहीं रांधे? हाँ। बड़ समस्या हे गा। तो संगवारी हो, मिलो शीतला में ले आओ, कहाँ ले? सबो जनता जनार्दन से। जय जोहार संगवारी हो, आज हमर लइका हमर मन के लाइव टेलीकास्ट करत हे। हमर टीवी के आनंद लेते हुए सब लोग। मोला सेंधा कैसे किहिस हे? पैंच ला लगाए बर बलावत हे किहिस हे। त पैंच ला ओमन नहीं लगा सकी, वो पैंच ला हाँ, संगवारी हो। अब मैं पानी पैंच अभी ले जाऊँ इसी के। अरे नाना, चल नाना, मौसी चल। मोला फोन लगाइस त का बोलिस हे, पैंच बदली करे बर चल रही किहिस हे। त मैं तो कहे नहीं, मोसे टिफिन वाला ला हे किहिस। ए, कहे ना? देखा बे। त मैं टिफिन हमरा ला रही त बोलिस होही कि मैं काहे नहीं कहे हूँ। टिफिन ला मौसा ले गिस त। कौन है? मैं जानूँ। हाँ राजू। आया है, आ गया है, मैं बोला हूँ, वो शाम को ना 6 या 7 बजे आएंगे ना, तब आपके साथ में। अच्छा, लेके बाद में। चांदी के सांटी या हे गा बिछिया। हाँ? चांदी सांटी एक गो पहने। का बेटा? पैसा? बड़ समस्या हे पकलू। पैसा धर के नहीं आयन बेटा, तोला अभिच्चे खाए के ना, अभिच्चे दे रहे हो ना। सामान लेता बाकी। ए, अभी चिप्स खाए के ना। नहीं, घर जाबो त देबो, हैं? मामा नहीं दन। एक दो हाथ के। या। काकर में गे रहे हो? शीतला में गे रहे हो, कहाँ होता? शीतला में देर में जाहूँ टूरी। ये लगा रे चाची। बेच के देवे मतलब एक छड़ के, एक 600 लगा स्कूली के। मोर से छोटे हवय। देखा। पसंद करे ना। बड़े-बड़े तो मिले। नकली पहना देना बे। नहीं, ठीक है। एकदम छोटे से। ठीक है, पहना के। छोटे रहे तो पहने रहे हैं और नकली ला, नहीं पहने। तो अभी कौन से मार बड़े हो गए? अभी भी छोटे छे। नाक ला बुड़ा जाए, अति तो पहले चेक नहीं करे। अति वाला पसंद करे सो। 650 पड़े हैं। इश्क की दास्तान आंगिन चलत संगवारी हो। नहीं, चल ना, ले जा तो का? बारात, बारात। कहाँ जाबो? खमरिया जाबो का? तो फूल दादा का? जावा, जावा। जा। ठीक है, तो ससुर मन जाही आज अभी। जल्दी सुन। चल, चल, दिखा, दिखा, दिखा। दिखा, दिखा। दिखा ना। लाइव हे, लाइव। बात कर एती, एती बात कर, एती बात। बस अच्छी जाए हुई है, लाओ दे। हाँ, हाँ। दादा मेरा। दिखा ना, कहाँ गए? दिखात रहे थे। एक आध ठे गाना वाना सुना, संगवारी मन देखत तोला। देखन दे। ए ना, छत्तीसगढ़ के मन तो देखत हे भाई लाइव। अच्छा। 101, 105 साल हो गए हैं, अभी से आ रहे हैं। ये साल हो गए, दादी। हो, ऐसे के। संगवारी हो। बेटा के अवतार ला देख ले, कहा त तोर बेटा त अभी लइका हे, तइसे लागत। मोर बड़े बेटा हे। हाँ, ए नहीं, ए लइका हे। 10 लइका के महतारी हो, हाँ, ले। 10 लइका? त दू झन होते त के टीम एक झन का? नहीं गावंव अभी, कहा जा, अकेल्ला में गाही ना। ऐसे दादी हमर रहे हो त गाबे। चलो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।